नमः द्वादमेन्द्रयण नमः त्रयोर्मार्दा नमः पादोपजामे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिव्येषामन्नं वादवर्षमिषवस्तेभ्यो दिपाये दक्षिणादिप्रदीतीर्थसोदीतीर्थसोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नामकरेन्द्र तेयं द्विष्मो यश्च न द्वेषतं भोजं वेददामि जय श्रीराम तं भोजं वेददामि त्र्यम्बकं निजामहे जगन्नं पुष्टवर्धनं नूर्वारुवन्दनान् मृत्युर्मुक्षीयमां भावनागले పెడుతుండండి मृत्युर्मुक्षीयमावदाद्यागणाय अप्स्योषदेशीय रुद्रा विश्वाभवनावेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु ओं शान्ति शान्ति शान्तिः एते सहस्रमेतं वासा मृत्युमत्यायन्तवेदान् यज्ञस्य मायया सर्वान् यजामहे मृत्यवे स्वाहा सर्वापूर्णस्य दाय वर्धतां कुकटि हनुमदेव नमः पदमदेव नमः महादेव नमः महावानाय नमः चतुर्थीकरणं